ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्रालय ह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म पूर्व अग्निवीर मन बर 10 प्रतिशत पद आरक्षित करे के करिन घोषणा। आज होए मंत्रिपरिषद के बैठका म पट्टाधृति अधिकार विधेयक, छत्तीसगढ़ मीडियाकर्मी सुरक्षा विधेयक अउ छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता म संशोधन विधेयक के प्रारूप के अनुमोदन करे गिस। अउ राज्य विधानसभा म आज सार्वजनिक वितरण प्रणाली, पीडीएस म घोटाला के मामला गूंजिस। विपक्ष ह सदन के कमेटी ले जांच कराए के करिन मांग। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्रालय ह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सीआईएसएफ म पूर्व अग्निवीर मन बर 10 प्रतिशत पद आरक्षित करे के घोषणा करे हे। एखर ले अग्निवीर मन ल अधिकतम उम्र सीमा म छूट मिलही। पूर्व अग्निवीर मन ल शारीरिक योग्यता जांच म घलो राहत दे जाही। ए घोषणा सीमा सुरक्षा बल म अग्निवीर मन बर 10 प्रतिशत आरक्षण दे जाय के घोषणा के कुछ दिन बाद करे गे हे। अधिसूचना अनुसार पहिली बैच के अग्निवीर उम्मीदवार मन ल अधिकतम उम्र सीमा म 5 साल के राहत दे जाही, जबकि दूसर बैच के उम्मीदवार मन ल अधिकतम उम्र सीमा म 3 साल के छूट मिलही। केंद्र सरकार ह सशस्त्र बल मन म अग्निपथ भर्ती योजना के शुभारंभ करे रिहिस। ए योजना के उद्देश्य 17.5 साल ले 21 साल तक के युवा मन ल 4 साल के अंशकालिक अनुबंध के आधार म सशस्त्र बल म शामिल करना हे। एखर परिकल्पना सशस्त्र बल मन म युवा संख्या बढ़ाए बर करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज राज्य विधानसभा परिसर म होए मंत्रिपरिषद के बैठका म प्रदेश के नगरीय क्षेत्र के आवासहीन मनखे मन ल पट्टाधृति अधिकार विधेयक के प्रारूप के अनुमोदन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ मीडियाकर्मी सुरक्षा विधेयक अउ छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता 1959 म संशोधन विधेयक 2023 के प्रारूप के घलो अनुमोदन होइस। अइसने छत्तीसगढ़ माल अउ सेवा कर संशोधन विधेयक, माओवाद उन्मूलन निधि के संघरा छत्तीसगढ़ विधानसभा सदस्य वेतन भत्ता अउ पेंशन संशोधन विधेयक के प्रारूप के घलो अनुमोदन करे गिस। बैठका म प्रदेश म शिक्षा के गुणवत्ता ल बढ़ाए बर करीबन 2500 करोड़ रुपया के विश्व बैंक परियोजना के क्रियान्वयन बर शिक्षा विभाग ल अधिकृत करे गे हे। उहें, बछर 2022 म बर्मिंघम म आयोजित कॉमनवेल्थ गेम्स म रजत पदक प्राप्त करइया दुरूग जिला के बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप ल उप पुलिस अधीक्षक के पद म नियुक्ति प्रदान करे के निर्णय ले गे हे। एखर अलावा राज्य मंत्रिमंडल ह पुलिस मुख्यालय नवा रायपुर म विशेष कर्तव्यस्थ अधिकारी के नवा पद अस्थायी रूप ले 1 साल बर बनाए जाय के घलो निर्णय ले हे। राज्य विधानसभा म आज सार्वजनिक वितरण प्रणाली, पीडीएस म घोटाला के मामला गूंजिस। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह पीडीएस म 600 करोड़ रुपया के घोटाला के आरोप लगावत सदन के कमेटी ले जांच कराए के मांग करिन। एमा खाद्य मंत्री अमरजीत भगत ह किहिन कि मामला के जांच कराए जात हे अउ 24 मार्च तक जांच रिपोर्ट देहे के निर्देश दे गे हे। उहें, विपक्षी सदस्य मन सदन के कमेटी ले जांच के मांग ल लेके हल्ला गुल्ला मचाइन। हंगामा के सेती सदन के कार्यवाही 5 मिनट बर स्थगित करना पड़िस। सदन के कार्यवाही दोबारा शुरू होए म खाद्य मंत्री ह बताइन कि सत्यापन कराए ले लगभग 5000 उचित मूल्य के दुकान मन म 41,000 टन चावल के कमी पाए गिस। ए अनियमितता के परीक्षण कराए जात हे। संघरा स्टॉक कमी वाला मामला म एफआईआर दर्ज कराए गे हे। उहें, 161 उचित मूल्य के दुकान मन ल निलंबित करे गे हे। राज्य विधानसभा म काली मुख्यमंत्री भूपेश बघेल ले जुड़े विभाग मन बर 13,325 करोड़ रुपया ले जादा राशि के अनुदान मांग पारित करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री ह अपन विभाग के अनुदान मांग ऊपर चर्चा के जवाब देवत किहिन कि छत्तीसगढ़ विकास के दिशा म तेजी ले आगू बढ़त हे। छत्तीसगढ़ म ऋण भार बजट के 17.9 प्रतिशत हरय, जउन ह दूसर राज्य मन के तुलना म बेहतर हरय। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश म नवीन पेंशन योजना के जगह म पुराना पेंशन योजना लागू करे गे हे। राज्य म बिजली के लगातार मांग ल देखत राज्य शासन डहार ले 1320 मेगावाट के सुपर क्रिटिकल ताप विद्युत परियोजना के स्थापना के संबंध म निर्णय ले गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर अभी ऑनलाइन पंजीयन होवत हे। ए online registration join Indian army website म चलत हे। पंजीयन करवाए के आखिरी तारीख 20 मार्च हवय। सेना भर्ती कार्यालय रायपुर के निदेशक कर्नल नरेंद्र प्रसाद सेमल्टी ह बताइन कि ए भर्ती प्रक्रिया म उही उम्मीदवार मन शामिल होही, जउन मन अपन पंजीयन करवा ले हे। पंजीयन करवाए बर उम्मीदवार तीर आधार कारड अउ 10वीं के सर्टिफिकेट होना जरूरी हरय। पद्मश्री पुरस्कार बर चयनित दुरूग जिला के प्रसिद्ध पंथी अउ पंडवानी गायिका उषा बारले ल 22 मार्च के नई दिल्ली म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सम्मानित करही। श्रीमती बारले के पद्मश्री पुरस्कार लेके गृहनगर भिलाई लहुटे म 24 मार्च के उखर नागरिक अभिनंदन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन के चेट्रीचंड्र महोत्सव म राज्य के नगर निगम अउ नगर पालिका क्षेत्र म अवकाश दे जाही। ए घोषणा श्री बघेल ह काली रायपुर स्थित शदाणी दरबार तीरथ म राखे गे संत राजाराम साहिब के 63वां वर्षी महोत्सव म करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह वर्षी महोत्सव म शामिल होए बर पाकिस्तान के सिंध प्रांत ले आए लगभग 350 श्रद्धालु मन के स्वागत करिन अउ शदाणी दरबार म आधारित फिल्म धुनेश्वर महादेव के सीडी के विमोचन घलो करिन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज रायपुर स्थित मैट्स विश्वविद्यालय डहार ले आयोजित छत्तीसगढ़ रिसर्च कॉन्क्लेव म मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। वैश्विक वित्तीय और आर्थिक परिवर्तन, विकास पर प्रभाव विषय म राखे गे कार्यक्रम म राज्यपाल ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विचार हरय कि वैश्विक अर्थव्यवस्था म परिवर्तन लाए बर विश्व म शांति स्थापित होना पहला प्राथमिकता होना चाही। ओमन किहीन कि युद्ध न केवल विश्व के वित्तीय व्यवस्था बल्कि सामाजिक व्यवस्था ल घलो कमजोर करथे। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया ह बलौदाबाजार भाटापारा जिला के हथबंद गांव म राखे गे वृहद महिला सम्मेलन म अच्छा काम करइया 30 ले जादा महिला अधिकारी अउ कर्मचारी मन ल सम्मानित करिन। ओमन पांच आंगनबाड़ी केंद्र मन ल गैस चूल्हा अउ स्व सहायता समूह मन ल 11 लाख रुपया ले जादा के ऋण राशि घलो बांटिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत राष्ट्रीय युवा संसद महोत्सव म तीसरा स्थान पाने वाला छत्तीसगढ़ के माहिरा खान के भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 18 मार्च के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। भाजपा के प्रदेश महामंत्री ओपी चौधरी ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार युवा मन ल रोजगार दे म विफल रहे हे। ओमन किहीन कि प्रदेश म 18,78,000 ले जादा युवा रोजगार बर पंजीयन करा चुके हें। ये आंकड़ा विधानसभा म उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ह दीन हे। श्री चौधरी ह किहीन कि ए सरकार युवा मन ल ना तो रोजगार दे पावत हे अउ ना ही बेरोजगारी भत्ता। सार्वजनिक वितरण प्रणाली, पीडीएस, के तहत प्रदेश के पात्र राशन कार्ड धारी परिवार मन ल अप्रैल अउ मई महीना के चाउर एके संग अप्रैल महीना म दे जाही। ए संबंध म खाद्य विभाग ह जिला कलेक्टर मन ल पत्र जारी कर दे हे। पत्र म केहे गे हे कि राशन कार्ड धारी मन ल अप्रैल अउ मई महीना के राशन वितरण कराए बर खाद्यान्न के भंडारण उचित मूल्य दुकान मन म समय म करे जाए अउ अन्न वितरण पोर्टल म ए संबंध म माहवार वितरण दर्शाए बर जरूरी व्यवस्था करे जाए। पत्र म एहू केहे गे हे कि 2 माह के चाउर वितरण संबंधी सूचना राशन कार्डधारी मन ल मुनादी अउ उचित मूल्य के दुकान मन म पोस्टर अउ बैनर म प्रदर्शित कर दे जाए। चाउर ल छोड़ के बांचे राशन सामान जइसे नमक, शक्कर, मिट्टी तेल अउ चना के वितरण पात्रता अनुसार माहवार करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्रालय ह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म पूर्व अग्निवीर मन बर 10 प्रतिशत पद आरक्षित करे के करिन घोषणा। आज होए मंत्रिपरिषद के बइठका म पट्टाधृति अधिकार विधेयक, छत्तीसगढ़ मीडिया कर्मी सुरक्षा विधेयक अउ छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता म संशोधन विधेयक के प्रारूप के अनुमोदन करे गिस। अउ राज्य विधानसभा म आज सार्वजनिक वितरण प्रणाली म घोटाला के मामला गूंजिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।